بسم الله الرحمن الرحيم. أول كلمة طيب لا إله إلا الله محمد رسول الله. दूसरा कलिमा शहादत अशहदु अल्लाह इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु. तीसरा कलिमा तमजीद सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वला इलाहा इल्लल्लाह वल्लाहु अकबर वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलीयिल अज़ीम. चौथा कलिमा तौहीद ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु लहुल मुल्कु व लहुल हम्दु युह्यी व यमीतु व हुवा हय्युल ला यमूतु अबदन अबदा जुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर व हुवा अला कुल्ली शैइन कदीर. पंजुम कलिमा इस्तिग़फ़ार अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी मिन कुल्ली ज़म्बिन अज़नबतुहु आमदन औ खताअन सिर्रन औ अलानियतन व अतूबु इलैहि मिनज़ ज़म्बिल्लज़ी आलमु व मिनज़ ज़म्बिल्लज़ी ला आलमु इन्नका अंत अल्लामुल गुयूबी व सत्तारुल उयूबी व गफ्फारुज़ ज़ुनूबी वला हौला वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलीयिल अज़ीम. शशुम कलिमा रद्द कुफ्र अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिन अन उशरिका बिका शैअन व अना आलमु बिही व अस्तग़फिरुका लिमा ला आलमु बिही तुब्तु अन्हु व तबर्रअतु मिनल कुफ्री वश्शिर्की वल किज़्बी वल गीबती वल बिदअती वन नमीमती वल फवाहिशी वल बुहतानी
والمعاصي كلها أسلمت وآمنت وأقول لا إله إلا الله محمد رسول الله إيمان مفصل آمنت بالله وملائكته وكتبه ورسله واليوم الآخر والقدر خيره وشره من الله تعالى والبعث بعد الموت إيمان مجمل آمنت بالله كما هو بأسمائه وصفاته وقبلت جميع أحكامه إقرار باللسان وتصديق بالقلب